मैनू हुस्ना दी रानी दे किताब मिलदे मैं मिला ना किसे नू मेरे ख्वाब मिलदे वे मैं केतकी दे फुल्लां दी सुगंध लगदी कुड़ी जदों बोलदी तां खंड लगदी सारे कहंदे अंबरां दा चंद लगदी कुड़ी जदों बोलदी तां खंड लगदी सारे कहंदे अंबरां दा चंद लगदी नाले टिक्के आउंदे मैनू गिफ्टां च कहंदे ला के रखो जी नजर लग जावे ना परियां नू मात मेरा हुस्न पावे जी पावे अजे कुड़ी बाला कुछ लावे ना मोटी मोटी अख मेरी करदी अटैक मैनू देख बिना पीते होई जान टैट जेड़ी सौखी नहीं खुलदी ओ गंढ लगदी कुड़ी जदों बोलदी तां खंड लगदी सारे कहंदे अंबरां दा चंद लगदी कुड़ी जदों बोलदी तां खंड लगदी सारे कहंदे अंबरां दा चंद लगदी डायमंड कन्ना दे विच शाइन कर देवे ओ तो ज्यादा शाइन करे मेरा कोका मुंह ते नहीं कर दे तारीफां थकदे कहंदे कुड़ी कादी मून दा टोटा पिछे आउंदे मेरी चाल वेंदे मुंडे कीती गुत्त मैं फ्रेंच देखदे ने वाल दिंदे कहंदे जून दे महीने विच ठंड लगदी कुड़ी जदों बोलदी तां खंड लगदी থাকো থাকো হ্যাঁ ওটা মারি দাও হ্যাঁ ওটা মারো ওটা উঠে গেল হ্যাঁ লাস্ট বল ভালো করে করো থাকো সুন্দর হয়েছে পাটা নামায় না পান পিছনে পান নামায় হ্যাঁ এই দাঁড়ায় না মাজা ব্যান্ড করো বলের উপর চড়ে করতে হবে হ্যাঁ থাকো না হয়নি ডিফেন্সটা হয়নি প্রথমে তুমি কিভাবে দাঁড়াচ্ছ পরে পাটা নামায় দিচ্ছ কেন সলিড করবা হ্যাঁ পাটা আবার নামাচ্ছে এই পিছনের পা খেলার পর কেন নামাই দিচ্ছ ব্যালেন্স বাবা ব্যালেন্স এটাই তুমি নামা দিচ্ছ আরামের জন্য ব্যাট ভালো করে ধরো হ্যাঁ ব্যাট বাঁকা হয়েছে মাথা কোথায় সোজা করো ব্যাট সোজা করো এইটা ভালো ব্যাট বাঁকা হয়ে আছে ব্যাট সোজা ধরো থাকবা বলতেছি না ওয়েট অন